कोन खाए बिहना ले? अरे तो रात के नहीं खा के सुते? मैं, मोर आवाज कैसे निकलथे? टाय टाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे सीजी व्लॉग म। त सीजी व्लॉग से याद आइस, सीजी व्लॉगर 36, त हमन के चैनल के नाम रखे हन, एक घाव बता देथन। का होगे गा? त तोर अम्मा ल दहा। त संगवारी हो, बिहना ले भेजे रहिस मोला दुकान रायता लाए बर। अउ काशवी ह मोर रात ले उठ गे हे, नहीं सुते रहिस ते ह। मुंह धोए ते हो? ए, मुंह तक नहीं धोए ते कैसे करथच वो? अउ एमन बर लाए हन रायता, दू ठा रायता अउ 10 के नमकीन। त नमकीन ह सबो झिन ला पुर जथे, अउ 10 के कछु लाबे ना। ए दे, कहाँ गए? जीरा पापड़ ला रहे हन। झिल्ली ए दे फेंका हे, लेकिन ओमा के एक ठे नहीं मिले, कोई चीखे बर। त रायता बेटी खाए वाला नो हे वो। साग रांधे वाला हे, जाने? त का साग रांधबे कथे? एखर संग म का मही म रही धन पताल म रही? टमाटर। टमाटर म रही, मतलब पताल म नहीं रहे, टमाटर म रही। तुम्हर का मही का भाजी? हवे? जान जी, मही का दीदी से मांग ले जी, मही म रांध दे जी। मही म रांध दे। कैसे? कब बिलोइस भांची? जान पूछ के आबे जा तो। जा दौड़ के जा। पूछ के आ जाही ना दे। त संगवारी हो, ओखर सीक्रेट रास्ता वो दे, साड़ी तो पा जाथे, अउ ए हे दे, बुलंग ले घुसर गे। दे ना महू ल जी। ये त संगवारी हो, पूरा झिल्ली म पागे में हे दे। भारी खुशी के बात हे। ए बृहस्पति सब झिन ले ज्यादा पाए हे। तो नमकीन ह भारी चमकत हे जी। ना बाबू? त संगवारी हो, ए हमर पड़ोसी भांची कतका बढ़िया, बेचारी ल कहे मही बा, त देख गम मही ला दिस। त पताल म खाए रहितेन। पताल म त कभू-कभू खाब मिली जथे, लेकिन मही म ना बहुत कम मिलथे। नहीं मिलथे, बहुत कम। त देखा संगवारी हो, देसी मही अभी ले लाला जाग भाई जी, मात रांझी पी लेथन इसने शक्कर डार के। त संगवारी हो, दिन के एक दिन ला रहिस ना, तले पिए रहिस हे। हाँ, दरहिन पानी खा। और गरम पानी दे, गरम पानी। आके तुरंत डूमते लेथे। हाँ, जुड़ो देख कनी जी। जाने जुड़ोबे त बन जही। ले धर के दे गरमे गरम ला। त दे संगवारी हो, देखा कैसे स्टाइल में जुड़ो हे दे। गरम काती टिफिन ला देखा। त संगवारी हो, ई ला लेके दे हमन जाबो हैदराबाद। त देखा संगवारी हो, कतका बड़े टिफिन हे। ए, निकाल, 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 त ओखर ले आओ दादा, अगर हो जाए तो बड़े बैग ला धरना नहीं ते। हाँ, मैं हल्का के लेगथा, मोरे वो ज्यादा दुख हे, पूरा पानी ले पोंछ दे। त संगवारी हो, छत्तीसगढ़ में इसने टिफिन नहीं मिले कहत रहिसे, एला खरीदे ना संगवारी हो, त बता देथा मैं, हाँ, जे दुख 850 के। त रेट ला थोड़े बताथा मैं, हाँ, अंदाजी पूछे रहिते, रेट ला पहले बता दे 850 कहिके। त संगवारी हो, बात ऐसे हे। त संगवारी हो, वीडियो ल सेव करने तेखर से त रोक दे रहे कनी। त बात ऐसे हे, टिफिन ला जे दुकान म नहीं होही कहिके कहत रहन, ती दुकान में टिफिन ह मिलिस हे ना जी। हाँ, अउ आगी भागत हे, तोर पैना भागत हे, हाँ कहे के चालू कर दे हच। है? होगा तो अब पैना भर दे, भात ला रांध दे रही, हिचका था महू। हैं? तो जुड़ाहित काय होही मार। अब संगवारी हो दे, बादर आगे, बदरहा बदरहा हे आज मौसम ह, है ना? अरे तोर कुर्सी, तोर गाड़ी, सब ह तोरे चेरे रेमटा। तेहा रेमटा च। हाँ, मैं रेमटा अउ ते बड़े रेमटा, ठीक? हाँ, अउ आज आंगनबाड़ी जाना हे ना, काशवी, बतात हँव मैं, हाँ, ढेरियाथस बहुत ज्यादा। सुबह ले अब पेपर होगे, तेखर अब सुबह चालू हो का जी? हाँ, तेखरे हमन बका गेन, कैसे मन सुबह जाथे कहिके मैं कहत रहेंव। ओए, ये तोर दीदी हे? तनु हे? हाँ भांची, तहूँ जाबे आंगनबाड़ी? ए नहीं जाएगा, बड़े बाढ़ गे। अन्नू ना हे, मैं तनु कहत रहेंव। कल हैदराबाद जाबो ता? अरे तो तोला लेके जाबो ना वो, तोला छोड़बो नहीं। काबर छोड़बो तोला, ते हमर प्यारी बेटी हच। हाँ। तोला, हाँ, तहूँ लेके जाहाँ बेटा, तहूँ ला बड़ मया करथन, तहूँ ला बड़ मया करथन, जाने? नहीं जी, दोनों को ला बड़ मया करथन, मतलब लेके जाहाँ था, नहीं बता तो। हाँ हो। तो संगवारी हो दे, पैना भरत हे मस्त। कल मत जाबे स्कूल, आज जा। हाँ, होत कहा था ना वो, कैसे ढंग के आते हैं, एकदम नहीं समझे बात लगा दी। चल जावा, आंगनबाड़ी जावा। बलाय ही तो जहाँ। ले ना जी, जल्दी पैना भरना, तहूँ आगी भागत हे ना, भागत हे, लोग लइका मन कर भुलात हस, गोठियात गोठियात कर। मत करना रे, कैमरा डोलत रे। हाँ, चल कुर्सी में बैठ, बैठ, चल। हाँ हो। त संगवारी हो, पैना भर से दे, कैसे चपकथे। अउ हमन नहीं चपकत रहन, ऐसे बस डाला ना दूसने। त संगवारी हो, ए दे पैना के पूरा चाउर वाउर डला गे, त चबक चबक के डारी, ते मोर समझ में नहीं आइस। अउ वो पैना चक गे थे भैया, हिसाब से चबकथे तेखर काजी। ए गोदी में आगे रे टूरा हरे मोर। ले जल्दी भर, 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 भर। अरे मोर बेटा ल रे। त संगवारी हो, मोर बेटा ल मैं अब्बड़ मया करथंव। हैं? भूख लगिस हे। भूख लगिस हे? गुदगुदी लगिस हे। गुदगुदी लगिस हे। हाँ। ऐसे करत गुदगुदी लगिस हे? हाँ। त संगवारी हो, एकर मुक्कू ले गुदगुदी लगिस कहत हे। त सुन ना, तब पूरा सामान ला ना चेक कर लेबे जाने, अब कल जाबो हैदराबाद त। फोन लगा के देखा जी, काय कहत हे तेला कहू। मोर जाए के त मन होथे, पैसा कौड़ी सिरा गे हे, जानत तो हच ओ दिन के। बता दे रहेन संगवारी हो, पैसा कौड़ी नहीं देखे, पैसा कौड़ी वाला देख लहा। ये दे, तोर पुट बहुत पुराना हो गे जी, नवा पुट ला डाल। जाने बिरबिट करिया हो गे तोर पुट ह। निरमा सिरमा में बरस वरस मार के धोए कर भाई। त संगवारी हो, पहली देमा के एक ठा हो जात रहिस हे, अब दू ठा मात हुई हे। त बहुत महंगाई बढ़त जात हे। अतेक न दिन भर गोदी म आके बैठ बैठ के, बैठ बैठ के खिक कर दे रहिस हे। कड़कन जा कैसे रिसा हे, इसने रिसाही। आज तक एक आंसू नहीं रिस। ए दादा, मार तो जी, गारी देब सीख गे। ए दादा, गारी देवत हे ऊपर से। अरे, आज तो ये मोल डबल मेहनत करवाही, बीप डाले लगही अब मोला एकर गारी गिल्ला में। उसने गारी नहीं दे बेटा, ते हैं वो। भाई के, भाई के, भाई के, भाई के। ए काशवी, ए दे। त संगवारी हो, हमर घर म घमासान युद्ध होवत हे। इसने करही त बनही। नहीं बेटा, नहीं मारा तोला रे। ए दे, ए दे, ए दे, ए दे, ए दे, भाग भाजी, भाग भाजी। ए दे। ए दे। आ बेटा, आ मोर करा, अरे, अरे, चुप बेटा, चुप, चुप, चुप। ताहू अजय और तो ढाक के नहीं रख, साइड साइड में जाना था, लइका मन कभी भी झगड़ा हो जाई तेला। तो ताप के नहीं रखना है। नहीं करे दे। भाई, चुप, चुप, चुप। ए दादा। ए, टोर दीस कहत रहे, बन गई, निकले बसे ता। ता कोती कहाँ जाथस जी? आई, मीठा लीम के पत्ता टोर जाथस। चल, त मीठा लीम के, त कैसे नाव के जाथे, कहूँ नाक लगी जाने, हे नहीं दिखत रहिसे। खटिया। का हो गे? त संगवारी हो, गुस्सा में जबर ढेला ल धरे, अपन ले ज्यादा बड़े ढेला ल तो धरे ही हाथ में। वो नीचे के टोर जी, कुंवर कुंवर ह ज्यादा कहा रही, मस्त टेस्टी लगही। त संगवारी हो, देखा त मीठा लीम ल, नीचे में ज्यादा है अउ ऊपर में कम है। हैं? जरी हुल होत होही जी, अउ भौजी कहत रहिसे, ए, महंत पारा के भौजी कहत रहिसे कि ओखर फर ह जागथे, अइसे कहिथे, फर ह नो हे, जरी हरे, जरी आथे नहीं जी। अगर नहीं टोरबे, दादा, इहाँ ल कहार गे जी, तब पूरा जरी पूरा फैल गे हे। त संगवारी हो, मीठा लीम के बाद अब गोंदली के पारी आगे दे। ए, त मीठा लीम ह तो खुशबू आथे जी, त मीठा लीम का कथे एला? मीठा त नहीं रहे ना? ए? बैठ गे, उठ जा भांची, मत बैठ वो। ए ह परेशान करत हे। चल बाबू, चल, चल, चल। देख के रे, खीला लाखा होही, तहां ना गड़ जाबे। एक तो वैसे अंधरी बानी खच। त संगवारी हो, सब गुस्सा उस्सा ल भुला के अब एदे टुकनी में तोपत हे। त ए टुकनी नोहे, हमर एहे हर छन्नी, रोटी सोटी बनाथन तेखर छन्नी हे, तेला बारी में यूज होथे। अब ओमा माटी ल तोप के ऐसे भुलवारत हे माटी ल, जैसे कि कछु पीला ल तोपे हे कहूँ नाक ना रे। ए, नहीं भई बेटा, नहीं, नहीं लागा भैया, मैं तोर से नहीं लागा, मैं तो एकदम साहब आ, तोर से मैं लागबे नहीं करे। त संगवारी हो, ये दे हमन के मीठा लीम अउ गोंदली को कान के लावत ले पैना ऊपर चघ गे, तब खसालने वाला है। अभी तो नहीं चघे काजी पूरा जी, आधा वो है। तो कैसे पहुँचता जी? का करथस? हंसिया ल कैसे छूथस? दादा, देखा था संगवारी हो, एखर मया ला, मोर बेटा ला आँखा कह के पूरा ओला गरम गरम करके गे रिसे। अब अभी आके फिलोवत हे। भाई के ना बेटा, भाई के ना, भाई के बैठे रहन दे गा, कुछ नहीं करेगा। एती आजा भांजी, एती बैठ जा। भिया में बैठ जा, भिया में। भिया में बैठ जा, भिया में। हाँ, एकरा बैठ। अब एकरा बैठ गया, अब एकरा मारबे थोड़े। खुद हम आवत ने कुर्सी में। हाँ भांजी, तुहर कहे तहूँ मारबे ना जी। तो संगवारी हो, ये दे अब गोंदली ला ला के मस्त ओकर भाजी ल डारबे जी। भाजी ल डारही, ए दे। अब एती झगरा कर नहीं पाथे दे, मोर गोड़ी ल मारत हे दे। ला तो रे डंडा ला। एकर बूता बनावा मैं हा। बहुत ज्यादा हो गे तोर। अब मैं तोला हैदराबाद नहीं लेगा भैया, नहीं लेगा। सॉरी पापा किधर? सॉरी पापा। हाँ हो, चल लेगा, लेगा, लेगा बेटा, लेगा, लेगा। चल, चल जा। अच्छा बेटा जो मोर ते, हाँ, लेगा तोला मैं, ठीक है। त संगवारी हो तो बुला के अब गाड़ी में गए है। त सुन ना जी, तोर से एक ठा सवाल पूछत हँव मैं, हाँ। ए चुप बेटा, ये लइका बस हवे, एती तेती कोई नहीं ना। हाँ, त संगवारी हो, अती तेती कोई नहीं है, लेकिन एकर से एक ठा सवाल पूछत हँव मैं, हाँ। ये बता मोला ते, हाँ, ते मोला कतका मया करथस? वाह, वही सवाल। वही सवाल है ना? हाँ, बता ना, मया करथस धन नहीं, कतका मया करथस, बता ना। आई? वो काय पूछे के बात है? नहीं, बता ना जी, कतका मया करथस, बता ना मोला। कोई नहीं, एकर रस्ते एकर पूछा था। बता ना, बता ना। आई? बता ना जी। अतका दिन हो गए, नहीं जाना। नहीं जाना था मैं, हाँ, लेकिन तोर मुँह ले सुनना चाहत हँव, बता ना। त संगवारी हो, एला अतका कन के ख्याल नहीं कि मैं का पूछत हँव, अपन खेले के धुन में है, बता ना जी। त संगवारी हो, ये मोर सवाल के जवाब नहीं दे सकत हे, अब दहा दहा कहत रहिस हे। बोलबे कछु, धन प्याज काटते रहिबे। हैं? ए, गिर जा बेटा, लाग दी। उतर, उतर, उतर। अरे, मछरी पकड़ा सकते हैं सुक्खा भुइयां में। बता ना जी, बता ना, मया किधर है, अब बता ना, कतका प्यार करथस मोला। त संगी हो, अलकरहा सवाल पूछा था, त बता नहीं सकत हे। अब्बड़ कहि दे, थोकन कहि दे, बहुत सारा कहि दे, कछु कहिबे? त सोचत हे बहुत सारा। बहुत सारा। त संगवारी हो, अब ऐसे टाइम आगे, बहुत सारा हो गे कहि दिस। त ले जी, अलविदा कही, महूँ थोड़ा अंते जहाँ। त संगवारी हो, एकर दुन हमन घूमे जाबो, अभी सीमेंट बचे ना, तेला अमरा जाबो। त सुबह दुन जोंधरा जाबो हमन। ले जा, बाय बाय कहि दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। कस के कहे कर जी, तोर आवाज थोड़ा कम। जोहार। हाँ, आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आप मन बढ़िया हुआ, हम मन बढ़िया हन। हाँ। तो आज के वीडियो अतके तक, कल अउ अच्छा अच्छा वीडियो लाए के कोशिश करबो। तो लाइक करहा, सब्सक्राइब करहा, शेयर करहा। हाँ। तो संगवारी हो, ऐसे है। हाँ, रुक ना बेटा। ए, अभी कहा थे ना, तो संगवारी हो के एकदम आवाज कम है, कछु वो कौवाही ना। ऐसे कह के कौवाही। एकदम कस के। है? आवाज हतका बढ़ जाही, हतका बढ़ जाही, मत पूछ। अब अभी संगवारी हो। तो झगड़ा कर सकता हूँ ना, कहीं ना। अब आने बना, हाँ, हाँ, हाँ करी अभी। संगवारी हो, आवाज नहीं निकला तो खाए पिए नहीं कहूँ ना। कौन खाए पीना रे? अरे तो रात के नहीं खा सुते, मैं मोर आवाज कैसे निकला था? टाय टाय। देख नहीं, अमूल ढाक दी। झगड़ा करे सबके मुंह आए होते, जान। झगड़ा करे सबके आवाज निकलथे, कहते, "अरे मोर ऊपर मत चघ ना रे।" तो संगवारी हो, टूरा मोर ऊपर चघ गे।